अम्मी ने मेरा 2 साल पहले निकाह किया था, जिस पे मेरे जो सौतेला अब्बू है, उन्होंने बोला कि अगर तुमने इसको बेटी दी तो मैं तुम्हें तलाक दे दूंगा। तो जिस पे मेरी अम्मी ने उनके कहने पे आके मेरे ससुराल वालों को जवाब दिया कि मैं बेटी नहीं दूंगी। जी हाँ, मेरे घर वाले सब राज़ी थे। मेरा निकाह उन्होंने अपनी रजामंदी से कराया था और अब बोलने लगे थे कि हम नहीं देंगे। निके को 2 साल हुआ है और जब मेरे निके को एक साल हुआ था तो मेरी अम्मी ने दूसरी शादी की थी। तो जो मेरी अम्मी के दूसरे शौहर हैं, नबी बख्श शोरो, वो मेरी अम्मी को ब्लैकमेल कर रहे थे कि तुम इस लड़के को छोड़ो और अपनी बेटी को रुखसती नहीं देने दूंगा मैं तुम्हारी बेटी को। तो मेरी अम्मी भी उसके कहने पे लग के मेरी अम्मी ने इनको जवाब दिया कि मैं बेटी से नहीं दूंगी और मैं गुल मोहम्मद के पास अपनी राज़ी खुशी के साथ आई हूँ। मैं अपनी राज़ी खुशी के साथ आई हूँ गुल मोहम्मद के पास। शौहर को कोई नुकसान दिया तो उसके जवाबदार ये तीन होंगे: नबी बख्श शोरो, जो मेरा सौतेला बाप है, और नवीद, जो मेरा अपना बाप है, और मेरी अम्मी। अगर मेरे शौहर को और मुझे इनमें से जो भी तकलीफ हुई तो इन सब के जिम्मेदार ये हैं। 2 साल मुंहिंजे निकाह खे थियल आहे। हा, हिननि जो एग्रीमेंट थियल हो त 2 सालनि खां, 1.5 साल खां पोइ या 2 सालनि खां पोइ तोखे रुख़सती करे असां ॾेई छॾींदासीं। हिन जी माउ मूंखे राज़ खुशीअ सां रिश्तो ॾिनो, पंहिंजी पसंदि सां ॾिनई, पर पोइ वरी हिन जी माउ ॿी शादी कई साल खां पोइ, त उन जे मुड़ुस, जेको मुंहिंजो मामो आहे, उन उन ते दबाव रखियो त हिन छोकिरे खे अगरि रिश्तो ॾिनई त आउं तोखे तलाक़ ॾेई छॾींदुसि। हिन चक्कर में अची हुन जी माउ ब्लैकमेल थींदी आई मुंहिंजे मामे खां ऐं हुन मुंहिंजी ससु मूंखे जवाबु ॾेई छॾियो रिश्ते तां। तंहिं तां आउं हुननि जे घर वियुमि। उन तां मूंखे चाकू बि हुननि हंयो, मुंहिंजे मामे मूंखे छुरो हंयो। मूं साइड थाणे ते उन जी एनसी बि कटराई हुई, पर वरी बि वॾेरा असांजा वॾा वेठा, ठाह करायूं, चयूं तोखे बाबा रिश्तो वठी ॾींदासीं असां। पोइ असां इन जे करे हुनखे एनसी वापसि ख़ारिज कराए छॾी ऐं असां हुनखे बख़्श कयो। पोइ बि असां हिन जे वरी तारीख़ूं ॿधी हिननि वरी असां सां सीन कयो। असां हाल वाल सभु बुक कराए छॾियासीं, वरी असांखे जवाबु ॾेई छॾियऊं।